अहमदाबाद से लंदन के रहल है देख तैयारी। उड़ान हो उड़ान होते भर में आफत भइल ह भारी। प्लेन ऊपर उड़ल लेकिन नीचे जाके लड़ गइल। एगो हॉस्पिटल के ऊपर देख भैया चढ़ गइल। ओमे 242 आदमी रहले, जौना में 241 आदमी मर गइल। ओही में से एगो रमेश नाम के आदमी जिंदा देख निकल गइल। जितना लोग मरल बा ओकर लाश ना चिन्हा ताटे। डीएनए चेक करके लोग के घरे भेजा ताटे। का कही भाई, लागता ऐसन आफत दुनिया में सबसे पहले यहाँ आइल बा। हम कबो ना जहाज में चढ़ब देख के दिल हमार घबराइल बा। एयर इंडिया के लगता कि सबसे कचरा जहाज बा। एयर इंडिया के जहाज लागता कि सड़ल बा। एयर इंडिया के जहाज लागता कि सड़ल बा। अहमदाबाद में एगो हॉस्पिटल में जाके लड़ल बा। एयर इंडिया के जहाज लागत हमरा सड़ल बा। अहमदाबाद एगो हॉस्पिटल में जाके लड़ल बा। एगो दूगो ना 241 लोग मर गइल। केहू चिन्हात नइखे, देह पूरा जर गइल। ओइसे पहचान नाही देख होई पाई। डीएनए चेक करके सब डॉक्टर बताई के कर हवे भाई के कर दादा माई। का कही कैसन ई दुख बाटे भाई। बाद में सुनो ए भैया देख एयर क्रैश हो गइल। एको मिनट के टाइम ना मिलल। एक मिनट में लोग सब लाश हो गइल। लोग सब लाश हो गइल। तनिके भर में ब्लास्ट भइल बा। सबके खेलिया लास्ट भइल बा। देर न लागल सुनलो ए भाई, काइंड बहुते फास्ट भइल बा। काइंड बहुते फास्ट भइल बा। काइंड बहुते फास्ट भइल बा।